हेलो, आइए आप सब लोग जुड़िए। तो मेरा कहना में ये था कि एगो चिंपैंजी बा और कौना के तो सार हो सार। तो उ सार आके जरूर उल्टा पुल्टा बोलता तो तोहनी की ई नहीं पता दुर्गा देवी खाली वही लोग होला। दुर्गा देवी और लोग भी होते हैं जो एगो बेचारी भटकतिया दर दर के ठोकर खातिया, ओकरो को दुर्गा देवी मान ले कम से कम। ठीक बा, वो दुर्गा देवी ओकरा के मान आ जौन हव एगो रहे तोनी के ओकरा संग का कइलसन का ना कइलसन लोग छिपल बरे आइल बसन सब जब बतकुचन करतसन आ झूठा ख्वाब लेके सांसद के घूमत रहसन, हे रास्ता से हो रास्ता, हो रास्ता से हे रास्ता। तो का भइल आ दूसरा है चोरो रास्ता से आके कौन तो पद पर आइल बसन। कौन पद है बताओ सन, कौन पद लेके आइल बसन? वो से अच्छा हमारा गाँव के यंत्र वार्ड है सरवनावा, ओकरे के लोग चिन्हत होई अच्छा से। आ तोहनी के आके जब करत सन अलरगर बलरगर उल्टा पुल्टा बोलत रे तो ओकरो के समझा दिए जो झूठा ख्वाब के लेके चलता ना सांसद के। संसद जो बनल बा नया नया में सांसद बनल कहाँ बारे? सांसद के ख्वाब ले घूमता, उ सांसद बनियो ना पाई। जब तोनी का हमनी के चाहते नहीं कि तोनी के सांसद आ तोनी खातिर साला हमनी के काम छोड़ के तोनी के प्रचार करे कोई रही ना। बाबूजी गोइले भैया गोइले हाउ आ तोनी का के आऊ ओतने भेटाई से काहे ना बोलत रहस? डेली दिन भेटाई रह तो दिन बोले के चाहत रहे ना। बात करते घर के दुर्गा तो भटकत रही कोटे कोट। हाँ ये बात सही है। जोना के देवी दुर्गा के बात करत रहसन वो तो देवी दुर्गा दर दर भटकती है बेचारी, ओकरो कम से कम तोनी के देवी दुर्गा मान लसन। तो एगो औरत देवी दुर्गा ना होली, सब औरत देवी दुर्गा है हमनी की नजर में। हमनी के कबो इस जीवन में नहीं जा काम कैले। और संसदवा जो कहता है संसदवा संसद न ढेर लोग बा, हमनी भी और सांसद के उनके अब काश कहीं लाइव में तो कुछ बोलना पाई बिना चुनाव के ना ये सब नहीं के बोले के भाई ना लाइव प्रो मैक्स। अब हमनी के कोई के इज्जत करने जाए, कोई के सम्मान करने जाए का मतलब ही थोड़ा नहीं कि हमनी कुछ नहीं के बोले आवत। भगवान हमनी को दूगो आंख दूगो मुंह दूगो मुंह कहते, एगो मुंह दिले भगवान दूगो हाथ दिले बना। ठीक बा ना? अरे संसदवा अरे संसदवा आओ कहाँ बड़े? ये अभी ये लैंग्वेज रही आई जीवन में हम कबो कुछ नहीं ओकर पैर छुले ना ओकर जरूरत बा हमरा। ठीक बा, चोरवा का रास्ता जाके हो बनता कौन तो पद ले बस तो नहीं बुझाता कि हम बहुत बड़का हो गई नी जीवन में ना। बैनर मुंह लेके घूमत रसन एने से ओने। सबके देवी दुर्गा मानसन सबके, आ एगो के देवी दुर्गा मत मानसन। एगो पक्षपात मत करसन कि हाँ जैसे है देवी है दुर्गा है, सब लोग देवी दुर्गा है। आपकी भी तोनी के हम समझाइए दे। आपकी भी हम बानी वही माहौल में जितना तोनी के आवे के बाद लाइव आवसन आ जितना ही बसन तोनी के एक एक करके तोनी के सब हम तोनी के जवाब नहीं देवे के, सॉरी तोनी जवाब नहीं जवाब देगा तोर संसदवा के। और संसदवा के ऐसा जवाब दे ऐसा कि आपकी तू कहल का कहल है कि मुंह में खून, हमने के मुंह में खून ना कहीं और से निकाल जी। तो निकाल सन अब कि जहाँ से जोन करे के बा कर सन। एगो भाई नावी नरेश छक्का हाँ अब की रेल मचा दो सन। अब की रेल सब जितना खेसारी में आर्मी बना सब रेल मचाओ।
अब टेंशन नहीं खेलेवे के ई जितना लोग आ कितना आईडी बंद करीबो रोज आईडी खोलल जी रोज आईडी एगो होई रोज आईडी एगो ओपन होई रोज वही आईडी से रिलाई होई साला भावना कहाँ से आके कहता कि अपने विधायक जी को रेलेंगे। अरे संसदवा ले तू कहता है ना तोरा से बेसी बोले में हमने के बाई जा अभी जौवन देवी दुर्गा तोनी के लौको होता है तो एक देवी दुर्गा थोड़े ना भाई पूरा भारत हो में अब पूरा संसार में सब कोई देवी दुर्गा हो ओकरो को देवी दुर्गा मानस हन जौन भटकती है बेचारी आ तोनी के पता रहे कि बैकन से आके ओकरा सपोर्ट करत सन तो बैकन से ना फ्रंट पे आके सपोर्ट कइला ठीक कइला हवे अब कि भाई खोल देले कि हाँ मैंने किया है तो हमनी को वही इंतजार में रह जाए ओकरा बाद रिलाई स्टार्ट करल जी। अब तोनी के असली खेल हम स्टार्ट करम तू जितना बोलबे ना उतना आ तू रोस्ट करके वीडियो बनेबे हम लाइव आके बोलम हम एडिट फिडिट पर ना विश्वास करी ना हाई सब डायरेक्ट नेचुरल डायरेक्ट आओ भावना सारी आके आऊ माऊ खिलाता रहने रेल मचा दो लोग जितना लोग हमारे भाई बाबा लोग 1000 लोग देखा तो सब जना रेल मचाओ लोग देखो तो अब की क्या होता अले फिर से कहनी रे संसदवा ना ओकरा से हम रिक्वेस्ट करे जाए समझावे के भाई भैया ओकरा से हमरा ये समझावे के झूठा झूठा ख्वाब लेके सांसद के हे रास्ता आ कितना जूता चटलसन रे और जूता चाट के कौन तो मंत्री कहते कौन तो बन गिलसन पद पा गिलसन कौन पार्षद है हमरा नहीं पता हमारे जानू के नहीं के जूता चाट के जूता चाटा जूते ढोबो लोग जिंदगी भर ऐसे ना हो कुछ आगे फ्रंट पर लड़ा लोग फ्रंट पे आके लड़ के कुछ बन के दिखावा लोग अब देखा था नहीं संसदवा तोरा के बेहोश करके मानम अभी की याद कर ली है हमारे घर आ रहे हो विदेश ना हो बस अतने बा ठीक बा ना आप लोग हाँ प्यार आशीर्वाद सही हेलो अरे जनाब लिखत रहे ना आईडी बना के यादों के उल्टा पुल्टा मत लिखे तोरो के तो ढेर स्टार ओकरा सन स्टार जो स्टार कहत रहे कि नाम नहीं खे बहुत लोग के नाम बा हमरा भी उनके पास आया था 1 मिनट में तोनी के कोई जानतो ना हमनी के ढेर लोग जानता है गाड़ी में बैठा था गाड़ी में बैठा आपकी विरेला स्टार्ट फिर आई वीडियो जितना होई उतने वीडियो आई आपकी भी टेंशन नहीं खेलोगे क्या मार संसद आके अब रुक बैनर बना दे आपकी बैनर चलो लोग जय श्री कृष्णा जय माता दी प्रो मैक्स लाइव है।